तो इसने राम के भी जन्म के कोई ना कोई कारण तो है। हाँ, बस अतकीच कारण, अतकीच कारण बस। आदमी जीवन भर तकलीफ उठाथे, कमाथे, काकर बर? बेटा बर। बेटा बर नहीं। हाँ, घर बनाथस ते रही कोन? तोर टूरा। हाँ, तोर बर होही। खपरा वाला परछी परे रहे। हैं? दूसरे ना कारण है। हैं? जमीन लेबे ते खही तोर टूरा, फटफटी लेबे ते चलही तोर टूरा, तोर बर होही रमन सिंह वाला पोचरो साइकिल, लेदरी वाला, जेमे टेबल में धक नहीं सके। हैं? पीछे ना कारण है, सब कुछ तोर बर। हाँ। एसी लेबे ते, कूलर लेबे ते, तोर बर होही टिकान वाला पंखा, खटर खटर। जेल ब्रश में घुमाबे तो हूँ कहात रथे। ये तो कारण है। पर कवि मन किहिस, वेद न जाने, पुराने न जाने, वेद न जाने, पुराने न जाने, अउ राम के महिमा राम ही जाने। राम के महिमा ला रामे जान सकथे। का सेती जनम धरिस हे। हमला लागथे कि रावण के नाव लेके राम के जनम होइस, है ना? पर रावण के मरना तो तय रहिस हे, ये तो तय रहिस हे रावण के मरना। काबर जेकर जनम होथे, ओला एक दिन मरे लागथे। जेकर जनम हे, ओला एक दिन मरे लागहीच। हाँ। चाहे कोई हो, एक दिन तोला मौत। संसार में भगवान शिव जी एके बात किहिस, उमा कहो मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। हे उमा, हे भगवती, ये संसार एक सपना हे। काय? सपना। बेटा झूठ हे, पत्नी झूठ हे, ये अट्टालिकाएं झूठ हे, ये पद, ये प्रतिष्ठा, ये गौरव, ये अभिमान, ये स्वाभिमान, ये गुरूर, ये महत्वाकांक्षा, ये धन, ये दौलत, ये काय? सब झूठ हे। हाँ। तभे कवि मन लिखिस, न तेरी है ना मेरी है ये बेटी किसी किसान की, ये धरती हिंदुस्तान की। अरे खेत में इसके उगे सचाई, प्यार भरा खलिहानों में, बाग में जिसके उड़े चमन की, दिया जले तूफानों में। एक साथ हम कदम मिलाएं गीता और कुरान की, ये धरती हिंदुस्तान की, ये धरती हिंदुस्तान की। न तेरी है ना मेरी है ये बेटी किसी किसान की, ये धरती हिंदुस्तान की। न तोरे न मोरे। संसार में अगर कोई सत्य है, पहला ईश्वर, दूसरा मौत। पहला ईश्वर, दूसरा मौत। कुरान शरीफ में लिखे हे, जायकतुल्ला नफ्सिस कुल्लो मौत। जायकतुल्ला नफ्सिस कुल्लो मौत। हर जानदार चीज को एक दिन मौत का मजा चखना, एक दिन मौत का मजा चखना। मौत तो आना ही है। पूजा करबे तब मरबे, साधु बनबे तब मरबे, पूजा पाठ नी करबे तब मरबे, पीबे खाबे तब मरबे, नी पीबे खाबे तब मरबे, तेकर ले पीच खा के मरबे। काबर मौत तो आना चाहिए, है ना? वही ठीक है नहीं है? मौत तो है। रावण तो मरतिस, राम आतिस तब मरतिस, नहीं आतिस तब मरतिस। काबर ब्रह्मा खुद कहि दे रिहिस हे, मैं तोला अमरता के वरदान नहीं दे सकूं भैया, अउ बाकी कुछ मांगना है मांग ले, है ना? मौत तो निश्चित रहिस हे। त हम कइसे समझथन? पर जहां तक के हमर विचार जाथे, जहां तक के हमर मन जाथे, जहां तक के हमर बुद्धि जाथे, तिहां तक के लागथे कि रामचरित मानस पढ़े बर या सुने ल बइठे, राम शब्द अइस मतलब रावण स्मरण में आइच। रावण के नाव लेके ही राम के जन्म होइस हे, ये पहला कारण। का सेती? भजन के बाद सियावर रामचंद्र की जय। पहला घंटा बचपन का, दूसरा घंटा जवानी, तीसरा घंटा बुढ़ापा रे बंदी, सुनिए राम कहानी। चल जाबो संगी रे, हरि के दरस अवध गाँव मा। प्रभु के दरस अवध गाँव मा। चल जाबो संगी रे, हरि के दरस अवध गाँव मा। चल जाबो दीदी हो, हरि के दरस अवध गाँव मा। हरि के दरस अवध गाँव मा। प्रभु के दरस अवध गाँव मा। हरि के दरस अवध गाँव मा। प्रभु के दरस अवध गाँव मा। चल जाबो संगी रे, हरि के दरस अवध गाँव मा। चल जाबो दीदी हो। अगरबत्ती नरियर प्रभु में चढ़ाबो, हे मोरे भैया प्रभु में चढ़ाबो। अगरबत्ती नरियर प्रभु में चढ़ाबो, हे मोरे भैया प्रभु में चढ़ाबो। दुनिया ला ये भुला के, दुनिया ला ये भुला के, हिरदे मा बसाबो अवध गाँव। चल जाबो संगी रे, हरि के दरस अवध गाँव। चल जाबो दीदी हो। बड़े बड़े ऋषि मुनि ज्ञानी आवे हे, हे मोरे भैया सब ज्ञानी आवे हे। बड़े बड़े ऋषि मुनि ज्ञानी आवे हे, हे मोरे भैया सब ज्ञानी आवे हे। प्रभु चरण ल छूके, प्रभु चरण ल छूके, ये मुक्ति पावे हे अवध गाँव। चल जाबो संगी रे, हरि के दरस अवध गाँव। चल जाबो दीदी हो, हरि के दरस अवध गाँव। हरि के दरस अवध गाँव मा, प्रभु के दरस अवध गाँव मा। हरि के दरस अवध गाँव मा, प्रभु के दरस अवध गाँव मा। चल जाबो संगी रे, हरि के दरस अवध गाँव मा। चल जाबो दीदी हो, हरि के दरस अवध गाँव मा। चल जाबो भैया रे, हरि के दरस अवध गाँव मा। रावण जैसे संतान से, बाली जैसे वीर संतान से धरती घलोक एक दिन गर्व महसूस करे कि मोर कोरा में तुंहर असन ताकतवर, तुंहर असन तपस्वी, तुंहर असन ज्ञानी, तुंहर असन पंडित, तुंहर असन बुद्धिमान, तुंहर असन वैज्ञानिक, टेक्नीशियन जैसे संतान मोर कोरा में खेलत हे कि जैसे हर माता पिता करथे ना, जब बेटा कोई सुंदर हो जाए, बेटा धनवान हो जाए, बेटा गुणवान हो जाए, बेटा राजनीतिज्ञ हो जाए, बेटा मिनिस्टर हो जाए, बेटा कलेक्टर हो जाए, नहीं? हर माता पिता ल गर्व महसूस होथे, काकर हे? मेरा बेटा है, है ना? काकर हे? मोर बेटा है वो। ये बड़ खूबसूरत है, काकर हे? मोर बेटा है। पर बेटा कहूँ अत्याचारी हो जाए, दुराचारी हो जाए, अनाचारी हो जाए, व्यभिचारी हो जाए, आतंकवादी हो जाए, नक्सलवादी हो जाए, हर महतारी बाप के ना हृदय फट जाथे। एक दिन वहू कथे, "ते मर जाते बेटा, है ना, ते मर जाते।" कसाब के माँ कहि दिस ना, आप मन एड्स देखे रहे, पढ़े रहे हो, है ना, न्यूज़ भी सुने हो। कसाब के माँ ल पूछिस कि क्यों उसको फांसी हो रहा है, आपकी क्या मंशा है? कसाब के माँ कहिस कि उसको फांसी हो जाने दो, वो मेरे बेटा लायक नहीं है, मैं अपने कोख को, जिसने मेरे कोख को गाली दिया, वो मेरा संतान नहीं हो सकता। कितना तकलीफ होइस होही ओला, जेला 9-9 महीना गर्भ म रख के, है ना, जेकर बर इतना दुआ करिस कि मेरा बेटा है, है ना, बड़े बनही, पढ़ाइस लिखाइस सब कुछ करिस, अब एक दिन आतंकवादी हो गे, कितना तकलीफ होइस होही। बस धरती के भी यही हाल है। रावण जब अत्याचार करे धरिस ना, एक दिन धरती घलो तकलीफ होइस। फिर धरती कहाँ गिस? संत मन कर गिस। संत मन किहिस कि हम रावण से, हमर कर कोई इलाज नहीं है, कोई ट्रीटमेंट नहीं है, अइसे किहिस ना। धरती ब्राह्मण संत मन के मिल के कहाँ गिस? देवता मन कर गिस। देवता मन भी जब किहिस कि हमरो से नहीं हो सके, फिर तीनों के तीनों मिल के कहाँ गिस? ब्रह्मा कर गिस। ब्रह्मा भी किहिस कि मोरो से नहीं हो सके। त जे संसार भर ला पैदा करे हे, जेकर इशारा में संसार चलथे, तेकर कर गिस कि महाराज हमर रक्षा करो। जैसे आज भी धरती कितना व्याकुल है, आज हमर धरती कितना व्याकुल है, कितना तकलीफ में है। हाँ, धरती के हृदय ना छेदा छेदा हो गे हे। हाँ, गाय के संरक्षण बंद हो गे हे। हाँ, गाय के संरक्षण बंद है, बांध दो, है ना, बांध दो न भाई, हैं? ओकर कोई देखने वाला नहीं है। ये तो आज भी तकलीफ है। कितना बेहतरीन पानी गिरे ना, बिल्कुल समय में पानी गिरे, समय में पानी गिरे। दूध से काम नहीं चलिस आदमी के ना, महतारी के खून पिए बर हो, खून पिए बर हो। जगह जगह बोर, जगह जगह छेदा, पता नहीं कितना बोर हो, आदमी बोर हो जात हे, बोर करत हे। अब देख लेबे, मैं गारंटी सुद्धा बता रहा हूँ मंच में, आज से 10, हम रहे या ना रहे, 10-20 साल के बाद वो हमरो कर हे 12-15 ठन बोर, है ना? मैं तो 19, 27, 28 ठन करत रहूँ। हर साल तीन बोर होथे, मैं बोर हो गया। हाँ, बोरे च नहीं, मैं गारी दे बर नहीं आया हूँ, पर बोर में पानी नहीं निकले, लेवल डाउन होथे नहीं। ओ दिन पता चलही, पूरा चना बोना मना कर दी। तब समझ आही, तब समझ आही हमला। प्रकृति कितना डिस्टर्ब हो गया, बताओ, कितना डिस्टर्ब हो गया। हैं? जब पाए तब पानी, पानी गिरे गिरे, पानी नहीं गिरना, आए दिन कभी भी पानी गिरना, कोनो दिन बिना बताए बादर आ जाना, कुछ भी हो जाना, कभी इतना ठंडा लगना, फिर कभी तेज गर्मी आ जाना, कितना डिस्टर्ब हो गया, बताओ। महसूस करत हो भाई, है ना? महसूस करत हो? हाँ, अच्छा, अचानक ठंडा, कभी तेज गर्मी हो जाना, कभी पानी गिर जाना, कभी अचानक बादर आ जाना, है ना? प्रकृति डिस्टर्ब हो गए। हाँ, काकर सेती? वो रावण नहीं, बल्कि हमर असन रावण के नाम है। इतने गुरु आत्मा फटत हे, कैसे करथे मन जुआनी के हमन। सुने, इच्च तकलीफ धरती ल उहू दिन में होइस। हाँ, धरती ल उहू दिन में होइस गा। फिर एक दिन आश्वासन होइस, गगन गिरा, आकाश से आकाशवाणी होइस, जीव में प्राण फूंक देने वाला आकाशवाणी। इसकी मैं एक दिन धरती में हूँ, कहाँ? अंशन सहित मनुज अवतारा, अउ लेई हम दिनकर बंस उदारा। फिकर मत करो, समय आही तहन आबेच करहूँ, है ना? काबर वक्त से पहले और किस्मत से बढ़कर किसी को कुछ नहीं मिलता। समय से पहिली अउ किस्मत से बढ़ के कोनो ल कुछ नहीं मिले। पर हाँ, कभू कभू कर्म एक अइसे प्रवृत्ति हे जे किस्मत ला भी बदलथे, नीति ल भी बदलथे। हाँ, कर्म में वो प्रभाव हे कि वो नीति को भी बदल देथे, हैं, किस्मत ला भी बदल देथे। पर किस्मत से ज्यादा कुछ नहीं मिले, नहीं मिल सके, मिल ही नहीं सके। समय से पहिली भी नहीं हो सके, कोई काम नहीं हो सके समय से पहले, है ना? तो सब समय के इंतजार हे भैया। वक्त इंसान पे ऐसा भी कभी आता है तो राह को छोड़ के साया भी चला जाता है। ये सब समय खेल हे, सब समय। एक दिन आही मैं जनम धरहूँ, अब भगवान अवतार होइस। कोनो संत मन किहिस, महाराज, सतयुग में, कलयुग में ते अवतार काबर नइ लेस? कलयुग में अवतार काबर नइ लेस? इहाँ तो बहुत अत्याचार बढ़त हे, बहुत दुराचार, बहुत व्यभिचार, है ना? बहुत लोकाभिचार, कितना गंदा होथे विचार। पर कलयुग में ते काबर जनम नइ धरस इहाँ, जबकि ज्यादा इमरजेंसी हे, हैं? सतयुग में कोई जरूरी नइ रिहिस भाई। सतयुग में 75% आदमी सत्य बोले, धर्म पथ में चले, तभो ले ते जनम धरे, जबकि जरूरी नइ रिहिस जनम धरना। त्रेता युग आइस, 50% आदमी जनम, माने 50% आदमी धर्म के रस्ता म चले, सत्य के रस्ता म चले, 50% आदमी अधर्म के रस्ता म चले, असत्य के रस्ता म चले। तभो ले ते जनम धरे, जबकि वो बखत जरूरी नइ रिहिस। द्वापर युग आइस, 75% आदमी अधर्म अउ असत्य के रस्ता म चले, 25% आदमी सत्य अउ धर्म के रस्ता म चले। वो बखत जरूरी नइ रिहिसे, तभो ले ते जनम धर डरे, अवतार होइस तो। जब कलयुग आइस, 99% आदमी असत्य अउ अधर्म के रस्ता म चलथे। राम ला मानथे भर, ये सही हे, राम ला मानथे, पर राम के बताए रस्ता में एक झन नइ चले। रावण ला कोई नइ माने, पर रावण के रस्ता में चलथे, मानथे भर, मानथे भर, पर ओकर मार्ग में कोई नइ चले, कोई नइ चले। इहाँ इतना पाप होवत हे, इतना अत्याचार होवत हे, तब ते जनमे नइ धरे। वो संत ल भगवान किहिस, मैं तो कलयुग में जनम धरे बर कब के मोटरी चोटरी बांध डारे हों, पर धरों ते धरों काकर घर, काकर कोख में, काबर उहाँ कौशल्या जइसे कोई महतारी नइ हे, देवकी जइसे कोई महतारी नइ हे, भरत जइसे कोई भाई नइ हे, हनुमान जइसे कोई भक्त नइ हे, है ना? लक्ष्मण जइसे कोई त्यागी नइ हे, दशरथ जइसे कोई पिता नइ हे। अरे धरों ते धरों जनम काकर घर, काबर मैं धरथों काकर घर जनम? अंसन सहित मनुज अवतारा, अउ लेई हम दिनकर बंस उदारा। मैं जनम धरहूं कहाँ? सूर्य कुल में। काकर घर? जेकर हृदय में उदारता हे, जेकर हृदय में विनम्रता हे, जेकर हृदय में दया हे, जेकर हृदय में दान के भाव हे, जेकर हृदय में सत्यता हे, सहिष्णुता हे, सरसता हे, सरलता हे, मधुरता हे। कहाँ होथे राम जनम? सुख कहाँ मिलथे? राम जनम होना मतलब सुख मिलना, अउ सुख मिलना मतलब शांति मिलना। हाँ। तब मिलथे कहाँ सुख अउ शांति ह? जेकर हृदय में उदारता हे, है ना, उदार भाव, विनम्र भाव, सहज भाव, सरल भाव, सरस भाव, मधुर भाव। मैं बहुत अभिभूत के साथ कहना चाहत हूं, मैं कोई बड़ा भारी कोई गेस्ट नो हों, मैं कोई गेस्ट थोड़े हूँ। मैं बताया ना कि मैं तो सिर्फ एक छोटे से कलाकार हूँ, जे राम कथा के माध्यम से जोरदार कलाकारी करत हों। मैं कोई रामायणिक नो हों, कोई संत नो हों, कोई पंडित नो हों, कोई ज्ञानी नो हों, अउ साहू लड़का हों, है ना? रामायण के माध्यम से जोरदार कलाकारी करत हों। ई मोर हैसियत हे, अतकीच मोर हैसियत हे। जेमा मोला नामो मिलत हे, इज्जतो मिलत हे, पैसा मिलत हे, झलका ही सही, भातो मिलत हे, अतकीच तो मोर हैसियत हे। रहा सवाल ना, त हमर रामायण वाला नाम से ना, हमन तो कलंक हन, कलंक, कलंक। हम रामायणिक नहीं है, हमर असन कोई रामायण पढ़ भी नहीं सकते। हमन तो कलंक हन, काबर हमर में लालसा हे, हमर में कामना हे। हम फोकट में नहीं आए हैं विधायक गा, हमर कुकुर नी चाबे, ओतेक दूर नहीं। हाँ वो सुने, पैसा दे भैया, फोकट में नहीं आत हे। रामायण एला थोड़े कथे, ये रामायण थोड़ी हे। रामायण तो हरे जेमे कोई स्वार्थ नहीं रहे, जेमे कामना नहीं रहे। बस वो जानथे विधायक के घर छट्ठी होवत हे, हमला रामायण पढ़ना हे। जे गांव के मंडली मन पढ़थे ना, वो हरे रामायण, जेमे कोई लालसा नहीं हे, कोई स्वार्थ नहीं। मतलब पता नहीं रहा कि 51 रुपये चढ़ाही का नहीं चढ़ाही, 5.25 कट्ठा धान चढ़ाही का नहीं चढ़ाही, और पता नहीं एक पतरी भात हमला मिलही का नहीं मिलही, छट्ठी भट्ठी थोड़ा मोड़ा मिलही कि नहीं मिलही, उसको कोई पता नहीं। बस अतकी जानथे हमला रामायण पढ़ना हे, जही कोई सुने या मत सुने, उससे उसको कोई मतलब नहीं। बस जही शुरू करही, जही सो मारा था पी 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 पी। ओ हरे रामायण। हम लोग रामायणिक नहीं है भैया, हम रामायण भी नहीं पढ़ सकते। ओला कोई नहीं सुने, जे सुनना चाही तेला कोई नहीं सुने, है ना? हमर तो हैसियत अतकीच हे, हम कलाकार हैं, पर आतुर हृदय से विधायक महोदय हमला साबुन के खोखा लान के दिस ना, ये साबुन हाथ मुंह धो ले। हमर संगे संग जब वहां तक के गिस ना, है बाथरूम तक, कितना आतुरता के साथ, कितना विनम्रता है, बता, कितना उदार है। त फोकट में कोनो सुख, फोकट में यश, फोकट में कीर्ति नहीं मिलेगा, है? फोकट में यश कीर्ति नहीं मिले। इस टाइप के भाव हे। ये तो हम हैरान हैं, कौन बताना है? या बड़े बड़े लोग आए हो, हाँ, बड़े बड़े लोग आए हो ना, बड़े बड़े प्रतिष्ठित लोग आए हो, पर हमला जे महत्व दीस, हाँ, हमला जे स्नेह दीस, मैं तो अभिभूत हो गया हूँ, हाँ, मैं तो अभिभूत हो गया हूँ। ये हरे उदार भाव। भगवान किहिस कि मैं जनम धरहूं, पर काकर घर? लइहंव तिन कर बंस उदार। जेकर हृदय में उदार भाव हे, ओकरे घर में जनम, ओकरे घर अवतार। अउ भगवान ओकरे घर ही आथे, सुख ओकरे घर ही आथे, समृद्धि ओकरे घर ही आथे, यश उही ल मिलथे, कीर्ति उही ल मिलथे। हाँ। आदमी फोकट में बड़े थोड़े बनथे, फोकट महान थोड़े बनथे। कितना सादगी रथे, कितना सौम्य रथे, कितना शिष्ट रथे, कोई अपशिष्ट नहीं। कितना शिष्ट रथे, कितना सादा रथे। तब वो महान बनथे गा, फोकट में नहीं बने भैया। हाँ, फोकट में नहीं बने। जेकर में मैं हे, जेकर में अहंकार हे, जेकर में तृष्णा हे, जेकर में ईर्ष्या हे, जेकर में लालसा हे, जेकर में कामना हे, जेकर में द्वेष हे, जेकर में मैं हे, जेकर में मद हे, जेकर में मत्सर हे, वो हमर असन नहीं पांचते। हाँ, ते बड़े बड़े अधिकारी भी देखबे, कितना सॉफ्ट रथे, कितना सीधा रथे, कितना भोलापन, ना? हाँ, कितना भोलापन रथे, तो देखबे न भाई, हैं? ओकर में तब भगवान जेकर घर सुख देना हे, वो अच्छा घर ही सुख देथे। हैं? ऊपर में राम राम तरी म कसई वाला घर नहीं दे भैया। हाँ, ऊपर में राम राम तरी म कसई, ऊपर में अच्छा दिखत हस, हैं? बगल में छुरी हे, ऊपर में सुंदर दिखत हस, चाल में आगी लगे हे, पर घर में थोरे होही जी, फोकट में थोरे आथे भगवान ह। हैं? भगवान आना मतलब कलयुग में भगवान नहीं मिले, मर जाबे त नहीं मिले, चेता देथंव। फोकट फोकट उपास रहे ना, वो बेवकूफीपना हे। तुलसीदास जी साफ लिख दे, कलयुग केवल नाम आधारा, सुमरि सुमरि नर उतरई पारा। कलयुग में अगर कोई कहे कि आपको भगवान मिलेगा, तो फालतू हे। कोनो ल मिले हे जी अभी तक के? योगी ल मिले हे? कोनो जोगी ल मिले हे? कोई तपस्वी बता दे कि हमला भगवान मिलिस हे? मिले तो बताए भाई। अउ कोई साधु संत ल मिले हे भगवान ह? जब ओतेक बड़ रात दिन तपस्या करत हे, त्याग करे, ते मन नहीं मिले तो हमर असन मिली? हैं? भट्ठी छाप ला। फोकट में एक दिन उपास रहे, आठे गोकुल के, साठे गोकुल के, सकट के, तीजा के मिल जाई तोला। इहाँ निच मिले। हाँ, भगवान मिली कि उपास रहे ना, तो तोर दुख भर पावत हे। तोर अंतड़ी का ऑपरेशन में ऑपरेशन करवाना हे, तोला मर जबे। जा ना रायगढ़ में हमर साहू लड़का बइठे हे, जीभ ला काट के बइठे हे। आज 25 साल हो गए बइठे हे। मिलतिस त नहीं मिल जातिस ओला? मजाक थोड़े करत हों मैं। अगर कोई कहाथे कि आपको भगवान मिलेगा, नहीं मिलेगा। भगवान मिलना मतलब सुख मिलना, शांति मिलना। मिलही, पर कब? जब उदार हृदय हो जाई, उदार भाव हो जाई। बोल सियावर रामचंद्र की जय।